आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त अब नवटप्पा सिरा गे हे अउ जेठ के महीना भी सिरा गे हवे, लग गे हे आषाढ़। त जेन दिन आषाढ़ लगिस, मतलब शुरुआती आषाढ़ के दिन तो बढ़िया पानी गिरिस हे, फिर ओखर बाद नइ गिरिस कल। अउ आप मन के गांव साइड गिरिस कि नहीं? ठीक हे करिस, कल पानी नइ गिरिस त, काबर कि कल हमन गे रहेन कंचनपुर गांव, मोर मंझली दीदी गे हे तिहां, त ओखर बूढ़ा ह ससुर हर नइ हवे, मतलब वो खतम हो गे। त माटी काठी म गे रहेन, अगर पानी गिरे रहे त थोड़किन अच्छा नइ लगे रहे, मतलब कइसे करिन का करिन, इसे टाइप के पानी गिरत रहे त एक हिसाब से ठीक हे करिस। अउ तुहर ती कल पानी गिरिस कि नहीं? अउ देख सकत हा एदे पियर पियर पाके हवे फर हर। पान ला भी देख लेवा अउ फर ला भी देख लेवा, का पेड़ आय, आप मन का बोलथा बतावा, फिर मैं बताहूँ, नइ जानिहा त। 60 सेकंड हे, 60 सेकंड भी नइ मिले, परीक्षा होथे त कुछु काही। जल्दी बतावा। एहर आय चिल्ही फर के पाका। तुमन का बोलथा? मैं सही बोले हूँ कि गलत, कि मतलब बतइहा। अउ तुहर गांव ती मिलथे के नहीं, अउ तुमन खाथा के नहीं एखर फर ला? हमन तो नइ खान, बसरते एखर पेड़ ला काट के रेवई रुंधना लकड़ी बनाथन, अउ पान ला ओ छेरिया मन ला डरुहाय के काम आथे। अउ ए जगह देख सकत हा, केतका सुग्घर दिखत हे बोहार के फर मन। आप मन के गांव साइड बोहार फर ला खाथा कि नइ खा? एहर बरखा बोहार पेड़ के फर आय। संगवारी हो, देख सकत हा, एदे चूल्हा, अउ चूल्हा म आगी बरत हे, अउ टाठा टाठा म ए माटी के गुट्टा बनाए हे। तुमन का बोलथा एला? चिरई मारे बर बना हवे। आज भी हमर ती इसने शिकार करथे। तुहर ती इसने बनाथा कि नहीं, कि तुहर ती नंदा गे कि अभी भी इसने बना के कुछु काही खिदा करे जाथा? अउ आधा ला देख सकत हे, सूपा म हवे। देख सकत ह संगवारी हो, एदे इमन मोर समधी आय, लगभग 6-7 साल के होही। कइसना गाड़ी बना हवे। आपो मन इसने छोटे जबड़ रहा त इसने खेलत रहा कि नहीं? एमा पानी लेगत हे, पानी वाले टैंकर बना हवे, पेट्रोल वाले टैंकर एक ठो है। हवे ड्राइवर।